कहाँ जा रही है? देखो संगवारी हो, मोर बेटी पूजा करे ल जात हे। रुक ना बेटा, रुक ना, मैं भी तो आ रही हूँ। जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे भैया सीजी ब्लॉग में। अउ अभी चलत हे नवरात्रि, त एक बार फिर आप जम्मो संगवारी मन ला गाड़ा गाड़ा नवरात्रि के बधाई हे, शुभकामना हे। अउ दुर्गा माँ आप सबके जीवन में सुख समृद्धि लाए। त संगवारी हो, देखो यहाँ पे मोर बेटी जात हे दुर्गा माता के पूजा करे बर। अउ ऐसे जब मैं भी छोटे रहेंव ना, त मैं भी दुर्गा माँ के पूजा करे जाऊँ एकदम पूरा तैयारी के साथ। सांझ होए ना, तहन एती ओती फूल तोड़े बर चल दन, पूरा इकट्ठा करके। बहुत सारा कर डरन जगह जगह फूल मांग मांग के। त मोर बेटी भी शौक लगथे कि वो भी पूजा करे ल जाए, ऐसे करके। त मार्केट ले ओकर बर सब कुछ मैं ला दे हूँ फूल वगैरह। अभी तो फूल उल कुछ मिले ल नहीं धरय। त देखो, ये हमर घर पास के पंडाल हरे। अब त यहाँ पास आत हे, अउ यहाँ पास किट्टू भी खेलत हे, आप मन ला दिखाहूँ। त आज के वीडियो में संगवारी हो, बस लइका मन के हे, लइका मन के थोड़ा सा मस्ती कुछ कुछ मैं रिकॉर्ड करे रहे हूँ, वो ज़्यादा तो नहीं करे रहे हूँ, थोड़ा ही थोड़ा। त आप मन आज एंजॉय करो लइका मन के वीडियो, अउ अच्छा लगही त का करना है आप मन ला पता है ना। त देखो यहाँ पास किट्टू बहुत नाटक करत रहिस हे, भाभी ल धर के आए रहिस हे। त सब लइका मन अभी भीड़ भाड़ हे ना, चहल पहल, त एमेर खेलत रहिथे, साइकिल वाइकिल चलात रहिथे। त किट्टू भी बोलत रहिस हे कि मैं भी मतलब यहीं पास खेलूँ ऐसे करके। त भाभी लाए रहिस हे, त वो एला खिला खिला के एकदम थक गे रहिस हे। अउ यहाँ पास मोर बेटी बैठे हे, अउ अभी महाराज आए नहीं हे, त महाराज आही ओकर बाद में पूजा पाठ होही माता रानी के। अउ ए देखो किट्टू शैतान, मैं एकर वीडियो डालो नहीं, अगर एकर वीडियो डालहूँ ना त आप मन देखहू त समझ जाहू कि कितना बदमाश हे, कितना। अउ अभी तक 3 साल के होने वाला हे, मतलब 2.5 साल कंप्लीट हो गए, लेकिन ये जल्दी कोई भी चीज़ जल्दी का बोलबे नहीं करे। अब वीडियो में डालहूँ ना, आप मन ला दिखाहूँ कि ये कैसे बात करथे कोंदा बरोबर। तो संगवारी हो, यहाँ पास के आप मन पंडाल देखो, कितना सुंदर सजा हे। यहाँ पास के एक झन लइका ही बनाथे एमेर के पंडाल ला। अउ जब दुर्गा माँ आए रहिस, उस दिन आप मन देखे हो कि कुछ तैयारी नहीं होए रहिस हे, लेकिन उसी दिन, उसी रात को ही कंप्लीट कर दे रहिस हे। अउ एमन हा, मोला लगत रहिस कि बहुत टाइम लगही ऐसे करके, लेकिन जल्दी कंप्लीट कर दे रहिस हे। अउ बनाए बहुत सुंदर हे, बहुत अच्छा लगत हे। अउ यहाँ पास देखो किट्टू ला, लइका मन ला भगा के अपन कुर्सी में बैठ गए हे। त चलो संगवारी हो, आप मन वीडियो में बने रहो अउ एंजॉय करो लइका मन के थोड़ा सा मस्ती। क्या कर रहे हैं बाबू? क्या माम भर रहा है? पते को सर्दी हुआ है ना, फिर तू बाबू को नहला रहा है। कौन सा बाबू? देखो, बेस्टी यहाँ पे कैसे सो है। मैं बोले रहे ना, मोर बेटी बस रंगोली बनात रही दिवाली तक। देखो, फिर चालू हो गए है। अउ ये बनाही तहन पेस्टी पूरा ल मिटा दिही। पूरा घर भर रंगोली, रंगोली, रंगोली। देखो संगवारी हो, कतना पानी गिरत हे, एकदम तेज पानी गिरत रहिसे, अभी कम हो गए हे। अभी घूमे ल जाबो सोचत रहेन आज, लेकिन नहीं जा पान पानी की वजह से, ऐसे लगत हे। आप मन के गांव डाहन गिरत कि नहीं गिरत पता नहीं, यहाँ भिलाई में बहुत पानी गिरत हे। पीछे देखो, भिलाई स्टील प्लांट के पाइप मन दिखत हे। पेस्टी, ऊपर नहीं। कहाँ गई पेस्टी? देखो संगवारी हो, लालची पेस्टी ला। खाए बर हाव हाव करत हे पेस्टी हा। देखो, छिलका ल खात हे। अउ मिली हो गे तैयार पूजा पाठ में जाए बर, है ना मिली? जा पूजा के थाली तैयार कर। सिधवी जात हे, एकदम बात मानथे तइसे। बेस्टी, मिला। नहीं, मत करो ऐसे। त संगवारी हो, ये दूसरा दिन फिर मोर बेटी जात रहिस पूजा करे बर, त थोड़ा थोड़ा मैं रिकॉर्ड कर ले रहे हूँ। त मैं सोचूँ कि एक दिन में, मतलब आज के वीडियो घर के लइका मन के छोटे छोटे जो रिकॉर्डिंग रहिस, करे रहे हूँ मैं हा, ओला डाल देता हूँ ऐसे करके। बस अतने रहिस संगवारी हो। अउ आप मन वीडियो देखे हो त कैसे लगिस हे बताहू जरूर। अउ पसंद आही त लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दूहू। त संगवारी हो, हमन मिलथन आगे के वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए भगवान, देखो संगवारी हो, छोटा गुंडा, छी कैसे दिखत हे मुंह। छुछुंदरा बरोबर दिखत हे, छी, छी। उसको मार रहा है फोर्क से। आज पूरा मैगी पार्टी चल रहा है क्या? कल मैं भी बनाऊंगी, मैं मैगी लेकर आऊंगी। खा लेना, खाना चाहिए ना। मैं भी बनाऊंगी। अभी? अभी? कल मैं। किट्टू दे ना एक बार, किट्टू एक बार दे ना। छी, पूरा पैंट गीला है। किट्टू, किट्टू डायपर खोल। आ, आ, आ।